मर्द उन्हें महल बुधायूं खास खबरूं खोले खून में हाणे उहे बचड़ा उहे अज़ीज़ करीब किंजर मां निकिरियो वो काशिफ जो कराची जे कुन तां मोटी इहो पैगाम खणी उते हकीकत बुधाए पियो तंहिंखां सभु पुछण पिया रोज़ार अल्लाह खास खबरूं खूनन जूं ऐं तो बाज़ारी की सकलाची जे कुन ते क़यामत थी कारी मारे तोड़े जियारे सब अल्लाह के अख्तियारी अगे मनावा मर्दन जाए भी बंदर ते बहारी अजूं छुरियूं आसण अज पिया आहिनि जिते मिलंदी हुई मच्छी मोचारी हाणे नकी मला नकी मच्छी वरिया वञनि वापारी अगे तजलो वो तरन ते अज थी वई उभारी मादर के मौत जो लॻो कान किपारी हलण चलण खां चट थी जी दुखन दिलम डारी दाहूं करियो धक हणे मुंहिंजा घोट विझी विया आहिनि घारी उहे कहिड़ियूं ख़ुराक जूं दाहूं उहे कहिड़ा सूरनि जा सॾ अलाह भेण पार कढे ॿाहिरि न लाव वसाए थी वारी मुंहिंजा घोट चढ़ी ॾावा घोड़नि ते सजण करे सारी अॼु घोड़ा खाली आया घोट न आया मोहबत में मारी भाकर विझो चयमि भाॼाइनि खे अॼु लिखे कलम कई अॼु लाचारी गुलाबी गुल गजल ते चिमकंदा हुआ चौधारी पियल हुयूं पेशगियूं हर कंहिंखे हालारी कुल्हे कर बाहियूं जरी ज़नत वारी लाहे सभु सिंगार साड़ियां कंजरी सभु के कयूं कारी नथूं लाहे नकन मां सभु कादी वर बिना वेचारी हाय हाय करियो नाहिन हथन मां मुटियूं मीनाकारी मालिक बकारो कनज केर ॾेऊं दिल परन खे दिलदारी लाल उहे बचड़ा पंहिंजे माइटन जो पेन जो पुछनि था उहे मालिक बचड़ा कन बकार वज केर ॾे दिल परन खे दिलदारी अगे सभु का वेंदी हुई वर सां हाणे थी पत मथे पथारी पुकारूं थियूं कांधन लाव गणतन दिल गारी इहे चवण थी कांधन जी जाए पुन में जिते भर दरिया वहे पियो बारी किथे अॼु कबर ॿोलियूं वई सुरन में उमिरि सारी पूंजी हथ कादर जे करे जी कहारी सॼी मुद सुभान ज्ञान तूं ॿोली करम बाझारी आशिकन जी अब्दुरहीम जे मंज़िल थी मोचारी तो पाड़े जा सभु गॾिजी उहे राज अज़ीज़ करीब उन्हनि खे परचाइण जे लाइ माठ कराइण जे लाइ ओ अचो ॾे सभु का दर्द वारनि खे दिलदारी
माता मचो कारो वे शकी झलवेन उठे बाजू जो पुटो धकार करे नाले सो न करवेन तंदस मुकाबलो मच्छ सां काहे कुन अंदर वेन मुजा चाचा बाबा सूरे व्याऊं सब जता ना हिताऊं दिल पर वेन विसारे की विहाम के हयाती न कपे हिंजर सो वही रवानो जो धकार कंदे मुकतो बाहर वो मासूम पंहिंजे माइटनि जे सूर दुख में रोई घरां रवानो थियो त आउं उन काहे कुंड में घिरंदुसि इन मच्छ सां मुक़ाबिलो करे सजणनि जा सूर ऐं दुख इन बला मां कढंदुसि काहे घिरंदुसि इन कुंड में पर माण्हुनि छा चयो उन मासूम खे छॾे दे बाबर छा मुक़ाबिलो कंदे मच्छ सां जहिड़ो ॾिसजे पियो तूं कर भला आहे इन ॿार ते वादू जा फैसर कछा हले थो कुन मथे जहिड़ो ॾिसजे पियो तूं कर हाणे हली सा सूर सजन जाम कर सारी मुंड सुधर खोलिया कपड़ा जेके छॾे विया बंदर ते बहादुर कपड़ा सुञाणी कांधन जाम बाह लॻी वई तर तर पिटे पारत धन छटी न पंहिंजा सिर कान्हो गा करे कतारूं टीझर मां जा वारस सां जा वर तारा बेस कया नथो लाए नकन मां दर उछलियम दे वर शही हथारन छाती ते पई हरका करे हशर लाल शही हथारन छाती ते हरका करे हशर सभिनी जा ख़बर ॿुधी उहे रोज पुकारूं कहिड़ा आवाज़ थिया लाल शही हथारन छाती ते हरका करे हशर अगे केतिरा वेही हुयूं चाह माण्हू आला मथे अतर हाणे मथे में कीझर जो कलर जिन अखियुनि ते सुरमा सिंगार कयां से जने वाइन चर सूरन जी ख़बर सूरन वारन खे कूड़न खे कहिड़ो कदर हिननि निहारे हंजू हारे उनजा बाजा हिन खे बाबर अॼु लिकायो कपिड़ा बांधण जा अॼु मुठी अचे पई मादर ॾिसण साण परी वेंदी चली वेंदसि जिगर अॼु पीरी में बि पार कढे करे थी पुटनि लाइ पथर उहा मां रोंदी अचे पुछंदी अचे सभिनी सलाह कई त हुनखे कपिड़ा इहे पुटनि जा न ॾेखारियो सॼी ॻाल्हि सूरन जी मता ॿुधायो खाणीअ खे ख़बर पीरी विया परदेस ॾे ॾेई सूरन जो समर कलमत करीम जे करे जी कादर ही दुनिया दम हिकिड़ो बंदा छॾे ॾे बावर आशिक अब्द रहीम ते छा वञी सूरन जा सौदा कर वो सूर कहिड़ा सिदर सचाई हक़ जो हुकुम ॿुधी कलाची जो कुल जो कहर
आशिक ने चयो बुधी कलाची जे कुन जो कहर साईं अॻिते जी कहिड़ी ख़बर उहा कहिड़ी पिरण जी पचार मोर ॾांहुं खत लिखण जी कहिड़ी तयारी ऐं कहिड़ियूं सराहूं पचारूं पाण में कयूं